अरे, के बात होगी? सुनो, रुको। मैं न्यू कहूँ थी, वो आज सुनीता का पेपर है, तो मैं दुआ ल्याऊँ के उसने पेपर स्कूटी पे? न्यू भी इब मन्ने चलाणी तो आ ए गई। कित्ते कोन्या तन्ने जहाज उड़ाणी आई है, समझ में आई? डॉक्टर कै एडमिट पाओगी दोनों की दोनों। क्यों? आ गया तन्ने स्कूटा चलाणा। माँ की आँख कोन्या दिखा के ल्याई काल मैं, कितने चौक पार करके गई थी। पेपर में भीड़ कितनी पाओगी? तो भीड़ तो कॉलेज में पाओगी, रोड पे थोड़ी पाओगी। तो फिर रोड पे को आंदे होंगे पेपर देण खातर लोग? ले चालण दो ना प्लीज, फिर मैं सीखूं कद की, न्यू बताओ। आस्ते आस्ते आया करे, घणा तकाजा ना करे। अर तेरे ती 20 बै बता राखी मन्ने, गेल तै आवाज ना मारया कर किते जांदा हो जिब। ओहो, गेल तै कड़ै आवाज मारी है, देखियो थारै आगै खड़ी हूँ। अरे खड़ी तो आगै सही ना, गेल तै आवाज मारणा कहवैं है, काम जांदा हो, काम भी ना बणेगा। तो के करूँ, जाए पाछै थम फोन ना ठाओ, अर पेपर तो इब 1 घंटा बाद है। अपणा काम संगवाऊंगा, तेरे गेल फोन पर बात फोड़ूंगा मैं। कोन्या जाणा पेपर दिवाण, रिक्शा में बैठा दिए, दे के भाड़ा। क्यों, कोई काम हो जा तो फोन भी ठाणा पड़ जा? Our new मना करो, जाण दो ना, मैं दुआ ल्याऊंगी, धीरे धीरे ले जाऊंगी, धीरे धीरे ले आऊंगी, इब थोड़ी देर बाद ही लिकड़ ल्यांगे हम। कसूती ए चेप लुगाई सै भाई, अर मैं नाटण लाग रहा, तेरा ही मारा नाटदा हूँ। ना, मन्ने बेरा सुनीता के मारी नाटो, कदे पड़ ना जावा, पर मैं ही जाऊंगी, मैं ही दुआ के ल्याऊंगी पेपर। चमासा मौसम सै, दोनों की दिन किते गोड्डे फुड़वा आओगी, रहत जागी पड़, घा ठीक नहीं होंगे तो रहण दे। मैं धीरे धीरे लेके जाऊंगी, कहड़ तो लाग रही, जब मैंने सीख ली ढंग तै। सीख ली ना, जा मर, ले जा, मन्ने के मतलब सै, जा। सुनीता तै कह दियो, पर वा तो आप चली जागी मेरी गेल। हाँ। रोटी खा ली और? खा लूंगा रोटी। फूटै ना तो दाऊ ढंग तै फूट के आइए, ताकि कम तै कम भी नक एडमिट रहो है। हाँ, न्यूए बोल के जाइयो जांदे जांदे। ठीक बन रही है चा। ए, के बात होगी थी बेटा? कुछ ना बाबू, वो बस थारे बेटे तै काम था किमे, वो सुनीता का पेपर है ना आज, ज्यां तै मैं पूछूं थी कि मैं ले जाऊंगी स्कूटी पे, जब उस्से की हाँ करके गए हैं, ले जिए बोले। हाँ बेटी, या बात आड़े नहीं पूछी जाती। जब जावेगा, जब तू उन्ने टोकै है, जांदे ने टोक्या नहीं करे बेटा। कोई बात ना, बालक सै। अर बाबू, मेरे दिमाग में कोन्या रही या बात, मैं सोची ले जाऊंगी, फिर मेरे एकदम तै न्यू दिमाग में आई कि बिना बूझे ले जाऊंगी तो स्कूटी पे तो बेरा ना पड़ के हाथ गोडे तुड़ावांगे कि ना, थारा बेटा जरूर तोड़ देगा, ज्यां मारे बूझी मन्ने। बेटा चल ना, जब 5 मिनट धोरे बिठा लिया कर और फिर सोच समझ के जब लिकाड़्या कर, उन्ने चलदा करया कर। ठीक सै बाबू, आगे ध्यान रखूंगी, पर मेरी तो या गलती दिख गई थमने। थारे बेटे ने भी समझाओ, जाए पाछे मेरा फोन ने कोन्या ठावे, चाहे मन्ने किसा ए काम हो जाओ। या बात तो बेटी तू ठीक कहवै है, इनकी बाप बेट्या की गंदी आदत सै। मैं भी इसे बात तै दुखी हूँ उस दिन की आई हूँ इस घर में। हाँ तो वो ही तो, उनने भी समझाओ बाबू। समझा देंगे बेटा, तू क्यां में दुखी होगी? और के, दुखी हूँ ना, किसे का सुणना, ना किसे का कहणा मानणा। हम किमे भोंके जां, कद सी सुण ली। अरे बाहर ले जा हाँ फोन ने, गोज में पड़्या रहे, इतनी गाड़ी चल रही, इतने रोले में सुनेगी? दाऊ सुणै है, चलदे चलदे भी कान कै लाए राखै हैं सुणन आले तो। अच्छा, छोरी का आज पेपर है। फिर? अरे फेर के, भागवान क्लियर हो जा, नौकरी लाग जा या भी। हम तो या ए दुआ मनावां हाँ, मैं तो भोला ने सींज के आई हूँ, न्यू कह के आई मेरी बेटी नौकरी लाग जी। भाई यही प्रार्थना कर रहा हूँ भगवान तै। हाँ। पेपर सही हो जा और नौकरी लाग जा। और न्यू अपने पैरां पर खड़ी हो जाए बालक। ओए है, आगे मान ले के बेरा किसा मिल ले, नहीं? वो तो तकदीर में होगा ना, उसा मिलेगा। अरे दो रोटी ने तो जो बलना होवेगी, वो तो मिल ले जिसा मिल ले, वो ऊपर आले ने लिख रखी किस्मत। ठीक सै। है कि नहीं? फिर भी। चलो, सारी तैयारी करवा दी है और नाश्ता हा किमे खवा दिए छोरी ने। यो संभालन संभालन की कह के जाओगा मन्ने। अच्छी तरह मिक्स कर ले भाई इसने। और तू के कार्रवाई करे भाई? हाँ। हाँ, आ जाऊंगा मैं। भाई, ध्यान रख्या करो, ध्यान ए कोनी करो तम तो। ठीक, ठीक। हाँ, ठीक है। ठीक है। माँ, एक तो 1000 रुपये दे दे मन्ने। अच्छा। एक सुनीता का पेपर दिवाण जाऊंगा मैं, उसमें जरूरत है। सुनीता पेपर उसकी भाभी दिवा ल्याओगी, उन्ने स्कूटी चलाणी आण लाग री भाई। उसकी भाभी गेल कोनी जावे। क्यों कोनी जावे? तू ए घणा है के पेपर दिवाण में? मैं ही जाऊंगा उसके पेपर दिवाण खातर, मन्ने जाणा है। गल्ले में धरे हैं, ले जाइए। ठीक सै, थोड़े फालतू लेके जाऊंगा पीसे, अर सांझ ने वारी आऊंगा माँ। दिन छिपणे तै पहले आ जाएगा, अक दिन छिपे पाछा आओगा, रोटी राटी भी तो खाओगा, बना दूं कि नहीं? ना, दिन छिपे तो आ लूंगा मैं, पेपर दे पीछे एक बारी पार्टी में जाणा छोटी उसके घर के ने। ठीक सै, ले जा। आ जा रे लिए। हाँ, हाँ। ठीक सै माँ। ठीक सै। ले, आशीर्वाद दे दे। इस तै घणी चिंता मन्नै हो रही है पेपर की। नूने नूने के देखै, आ जा। तू कित जा है? तन्नै लेके चलूं। मैं कोन जांदी तेरे गेला। मैं कोन जांदी मतलब? मतलब के था, मैं अपना आप चली जाऊंगी। तेरे भाई तै बूझी थी मन्नै, तेरा भाई बोल्या ले जी। भाई, तू तो धक्के मारण पे तुले रहो आगे। मैं लेके जाऊं स्वामी इसनै। तू घर का काम कर ले ना भाभी, मैं जाण लाग रही जब। हाय, तड़के 4 बजे उठी थी आज इसे बात खातर अक भाई तन्नै पेपर दुआ के ल्याऊंगी, सारा काम निपटा तो लिया। पेपर ही देण जाऊं हूँ, तू ना लेके जागी तो मेरे पेपर ना होंगे के? ये तो भाभी, मेरे तरफ फोन आया था इसका, मैं लेके जाऊंगा पेपर, मैं दुआ ल्याऊंगा, तू घर में काम कर ले। स्वामी, तू चला जा चाहे उल्टा, मेरी इसके भाई तै बात होगी थी, इसका भाई कह के गया था मन्नै तू ले जिए। मैं कोन जाऊँ उल्टा ही, मैं दुआ ल्याऊंगा पेपर। बाय भाभी, घर का काम कर लिए आधा, चलो। बता, बाहर के माणस पर तो इतना भरोसा अर मेरे पर भरोसा ही नहीं। किसी चली गई उस गैल बैठ के, बेशरम। आज के बाद बैठण दे मेरी स्कूटी पे। बेटी तड़के की पड़ी है चादर ओढ़े, उठण का नाम ए कोनी, रोटी सब्जी मन्नै बणाई सै। उसनै काम तै बचण के लिए बहाने चाहिए माँ, और वो बहाना मन्नै सवेरे उठते दे दिया। ना। ना जोर पड़ा है ना उसका। ना बेटी, सारा घर का काम करया करे वा, न्यू मत कहवै। तू क्यों मेर लिया करे उसकी? आज क्यां तै ना करया फिर? सुणै सै के? पाणी लाइए एक गिलास। हाँ, ल्यावैगी। एक दो रुक्के और मार, वा कोना ल्यावै आज पाणी। क्यों, के बात होगी? कितना का? क्यां तै ना ल्यावै आज को साथ? भाई पाणी। वा क्यां तै ना ल्यावै, के बात कही माँ तन्नै? भाई तड़के की पड़ी है। के चुराम पा गया उसका, तड़के की पड़ी है, राक्षस या हो रहा है। सुणै सै? इसी इसी सुण ले तो बातें ना बणा भाई। पड़ोसियां नै सुण जाएगी, उसनै कोन सुणा। पड़ोसियां नै तो सुणाणा ही चाहवै है। वा न्यू चाहवै इस घर में कलेश रहवै है। और वा कमी तेरी है भाई, तेरी वजह तै हो रहा है जो कुछ हो रहा है। बोलो। के करण लाग रहे सारे जणे ये? के? ये काम है के तमने? काम का के मतलब सै, जिसी बात सै उसी तो बतावेंगे। बाबू, खाट में तै क्यां तै कोनी हाली? क्यों बेटा? कौन ना हालती खाट में तै? तू। कोनी मेरी आसंग। फिर क्या हो गया जब लोटगी तो? आसंग ना की हो रहा है? जब बीमार है तो डॉक्टर के धोरै जा ना, फिर न्यू पड़्या तै पार पड़ जाएगी। तमनै मेरी जरूरत ए कोनी, मेरी क्या जरूरत पड़गी रोटी के टाइम पे? जरूरत है। माँ बीमार है, फिर भी सारा काम करण लाग रही है, तेरे होते हुए भी। क्यां तै कोनी जरूरत हमनै? ठीक कहूँ, वो स्वामी बणा जाएगा रोटी भी, बुला लो उसनै। तो क्या जुल्म हो गया? स्वामी का क्या जिक्र आ गया इबे? क्यों? थम मेरे तै कह के गए थे ना, अक तू ले जाइए सुनीता नै पेपर दुआण ती, फिर क्यों ना गई है मेरी गेल्या? उस बंदर गेल्या टंग के चली गई। मन्नै ना कही थी तेरे ती, तन्नै धक्का भरवाई थी कि मैं लेके जाऊंगी स्कूटी पे। ले, सुण ले बे, तेरे मुंह पे बोलण लाग रहा ना मेरा भाई, बोल के ना भी झूठ। हाँ। मैं तो के कहूँ है, तेरा भाई कह के गया है, मैं दिवाण जाऊंगी तेरे पे। हाँ, मेरे तो डर हो रहा था, मैं किते छोल के ले आओगी, छोरी नै फोड़ करेगी, हाँ, गेर के ना। हाँ, तो भर के गए थे ना। धक्का भरवाई थी। भरवाई थी। ठीक है। बस इबे, इसे बात नै लेके मुंह फुला रही है, इसे बात नै लेके काम कोना करती है। तो एक बात बताओ, वो क्यों सारे छोटे छोटे काम करे घर का? रिश्तेदार लागे है वो। अरे तो फिर के जुल्म हो गया? एक तो अगला अपना काम छोड़ के आवे, अपना काम करे, और तेरे गुलशान भी कोन्या, उसे नै बुरा बनाण लाग रही है तू। बेटी, अरे इसका धर्म का भाई बण रहा है यो, अर इसका भी भाई लाग गया, अर मेरा बेटा, अर उस खातर 24 घंटे दरवाजे खुले हैं, मेरा बेटा कोई आया हो। माँ, गलत का तो मन्नै नाम ही ना लिया, थमने क्यों जिक्र कर दिया फिर? भाभी, अरे तेरा कहने का मतलब यो है कि वो गलत है। सुनीता, यो मतलब कोनी, मतलब यो है कि वे शहर के माणस हैं, वे गामां के लोग, गामां के रीति रिवाज किम्मे ना जानते। भाई, तेरा गया इतनी जलन लाग रही है, तेरे पर चुप कोना करी जाती क्या? अरे डट जा, कली आ रही, बेहूदी लुगाई क्यों राड़ जगा रखी है घर में? ठीक हूँ, दूर तै आके माणस बस गया, वो थारा धर्म का भाई हो गया। एक आधा टेकणा पड़ेगा, अगर चुप हो जाएगी, के ठीक का वस है, हैं? जीणा हराम कर रख्या सै, किसे टाइम देख ले, लुगाई चुप्पे कोनी होवे। ये रोणा मेरे ऊपर पड़ रहा है भाई, मन्ने मरना पड़ेगा। सारी कमी तेरी है या। बाबू, कमी ना आया करे, नरमाणा ही पड़्या करे, सारी हाण पिटा छे ते काम ना चाल्या करे। बात तो कह सका भाई, तो फिर कह तो दी, इब उसका सर फोड़ूं के? तो या आसन पाटी लिए पड़ी तेरी बुआ, संभाल ले नहीं बे। संभाल रख्या। क्यूकर तत्तर बोल रही थी? थाम संभालो, इब घर नै संभालो, मेरा काम धंधा नै संभालो, थाम भी किमे जिम्मेवारी ले लो। हाँ, हम बहू नै बोला कि मैं खुंड बजवा दिया पूरे घर में। ईब तो बतेरे बोलो थे, ना वा घाट ना थाम घाट। उसका तो न्यू भी शर्म कोना, सुसरा बैठा तो रहा, मैं क्यों बोलण लाग रही हूँ? वो शर्म कोनी, कार की शर्म सारी। माड़ा टेम आ रह्या आजकल तो, जेठां नै सुसरियां नै ओला करणा पड़ेगा। के करूँ बताइए। के दिख रहा माँ? के चिंता हो रही है? माँ रै क्या दस है? डरा दी। कोई कोनी चलो। मैं न्यू कहूँ थी। 2000 रुपये मन्नै तू दे दे। के ल्याओगे? सुनीता खातर सूट ल्याऊंगी, रक्षाबंधन आने लग रहा। सुनीता खातर सूट ल्याओगे? हाँ। फिर उसमें आपां क्यों लेवां? क्या में, के चक्कर क्या है? तै? और? अरे, इस तरह भाई बन रहा है, तो उस नाते तो वा भी अपना घर परिवार होके न बेबे होगी तेरी। तो सूट तो ल्याओगी माँ, फिर वा मन्नै भाई मानदी तो कोनी, ना मैं उसनै बाहण मानदा। भाई कोनी मानदा, बाहण कोनी मानदा? हाँ, फिर सूट पहरावे क्यूकर तू उसनै? तो भाई, थारे के मन में हुआ बता दो। मन में क्या होता माँ, तू सीधी बात समझ सकै है। वो कोनी कहा करै के कुछ जरूरी कोनी होंदा माँ कि भाई वो मेरा धर्म का भाई बन रहा है, मैं उसका धर्म का भाई बन रहा हूँ, तो उसकी माँ नै माँ ए राखूँ और मैं उसकी बाहण नै बाहण ए मानूँ। तो कोनी मानदी मन्नै वा भाई, और मैं उसनै बाहण कोनी मानदा। हम तो बस नुए साथ में चले जावां, आ जावां। भाई, मैं तो इसे सोच में खड़ी थी, अक बाजार जाऊं अर सूट ल्याऊं, रक्षाबंधन में चाहिएगा। तो माँ बाजार बुजूर नै छोड़, उस तै देवो तो पीसे ऊँ दे दिए। तू खामखा टेंशन ले रही, ऊँ तन्नै कोई दिक्कत तो नहीं है ना? दिक्कत तो किमे कोनी बेटा, पर वा बात सै, आपां ही और गाम के हां, वो आड़े के हैं। आड़े आके शहर में के आदमी शहर में रहण लागे, काम छोड़ के न अपना काम जमाया आड़े। माँ, आज के टाइम खून का रिश्ता भी अपना कोनी होंदा। कौन किसके हैं, किमे ना है, ये सब कहण की बात है। ठीक है बेटा। और उन्नै राह चालदा एक दिन कह दी थी, ठीक है भाई सोमी, तू मेरा आज धर्म का भाई, ठीक है भाई, मैं भी तेरा भाई हो गया। फिर नू थोड़े ना है भाई, उसकी तो बुआ के भी हैं, बुआ के भी छोरी, मामा के भी छोरे, सारे थोड़े ना हो जाएंगे माँ। चल कोई ना, सारा रिश्ता थोड़ी निभावांगे आपां। हाँ भाई, चल। कोई बात कोनी, बस ये टेंशन थी बेटा मेरा। ठीक है, मन्नै पैन कार्ड दे मेरा, एक बार कड़ै धर रखा था ना, मैं तो वो लेण आया था। अलमारी में धरया सै। आजा फिर, उरे के दिखा है? किमे ना हूँ, चल मैं। बाहर क्यों ना लिकड़ता कर के? दिखता भी कोन्या। ए भगवान। ओ तेरा भला हो जा, हागण मूतण भी कोन दे के, गू सूंघै थी मेरा। छाती पर चढ़ रही। गू की बास तो आवै ना थी, बेरा ना के करै था भीतर। मैं न्यू कहूँ थी, मेरे फोन में रिचार्ज खत्म हो रहा है, एक बार मेरे भाई धोरै फोन मिला के दो, बात करनी जरूरी। के करै तेरा भाई धोरै, रहण दे। फोन कौन सी गोज में है? अरे क्या खातर मिलावै सै? मेरी कल तो बात हुई थी। फोन ना छेड़े लुगाई तू। हाँ, फोन ना छेड़ूं। हेलो, के कर रहा है? मैं न्यू कहूँ, अपना झोला पैक करके तू आड़ै आ जा। आड़ै आ जा? हाँ, मेरे धोरै है। अरे सुन रिश्तेदार, अरे और किते मिलावां थे, तेरे धोरै तो गलती तै लाग गया, 2 मिनट में करूँ हूँ। हाँ। और किते क्यां तै मिलावां थे? आड़ै के खातर बुलाओ इसनै? और जब दुनिया आले थारा काम करै, थम तो थारे घर के काम करो कोन, तो इससे बढ़िया मेरा भाई रह लेगा, वो ही कर लेगा और काम थारे। यो ठाई गिरा काम करेगा, इसके तो खुद सुंगवा लो यो काम है। किस तरह कही या बात थमने? तो फिर? थम क्यां तै जिदण लाग रही है? उरै के काम सै साला सालियां का? म्हारे घर का नाश करवाओगी के उरै बुला के? के बात है? बाहर के लोग बड़ै लिकड़ै, बड़ै लिकड़ै, उनका के काम है? बाहर के लोग कोनी, समझ गई जिस तरह सोचा है मैं बोलूं। अच्छा। मन्नै बेरा जड़ा तू बोल रहा है। हाँ, तो बस तो बेरा है ना। सोमी खातर कहवै है या? हाँ, कहूँ उसे खातर। क्यां तै आओगा वो तो? तो फिर क्यों ना, मेरा भाई आ जाएगा तो? खामखा की बहस ना लगाओ तू, तन्नै बेरा ना मैं कहा होते। पछीत में आला घर में साला खटा नहीं होगा, अर वो तो राजी खुशी खटा ना हो किसे के। के बात? दूसरे आदमी क्यूकर खटा जा है? या बात समझ में कोनी आ रही मेरे। दूसरा कोन्या, तेरे कोनी समझ में आवै या बात है। जिब कह जिब भाई सै, अर इब रक्षाबंधन आओगी ना, जिब देखिए किसा बढ़िया त्योहार बना के जाओगा। भाई, इस बेशरम लुगाई नै नू कोनी बेरा, मेरे घर में जवान छोरी अर तेरे साल्यां का उरै के काम है, नशेड़ी वे। अच्छा? हाँ। मेरे भाई की तेरी छोरी पर नजर रहेगी माँ, अब दूसरे की कोनी होती है। क्यों को आओ? हाँ, मन्नै बेरा है। ये माँ सारी निकाह कर रहने दे। बीड़ी भर भर के पिए जा सै। माँ, ये फालतू बात ना करे एक तो तू। ठीक कहूँ। फालतू के बात सै, साची बात कह दी। तेरा बेटा घाट सै के फिर? मेरा बेटा तो किम्मे कोनी पींदा। रहण दे बस। और तेरा भला हो जा। आओ जा। म्हारे घर में होक्का नहीं, कदे बीड़ी सिगरेट का बड़ा काम नहीं। और देख मेरे जमा कति गुलाबी लाल पड़े, अर तेरा भाई के जमा लीले सपेला बरगे, यार तेरा भला हो जा। ना बुलाइए उसनै आड़ै, लैटरिन में ही बास ठा दे, आड़ै बीड़ी पी पी के ना हो, बीड़ी पी ना तो लैटरिन भी कोनी उतरदी उसकी, क्यों साच ली को आवे सै? टेम आण दो, टेम गैल बेरा पट जाएगा। या कोनी मानना। दूसरा के भाई भले हैं के। रंग बदला करे, ये की डाल है। कसूती चला लुगाई सै भाई, के खा के जामी इसकी माँ नै। उनका एक कमरा बनवा दे आड़ै साला सालियां का। मैं आड़े गेट तै भीतर को बड़न दूं ना। वो अगर बाहर तो बाहर 2-4 साल में, 5 साल में एक बार जा रिश्तेदार के काम आड़े। भाई इसने, अरे गण तो ली, चार बे गण ली, दो कम सैं, तीन नू बता दीजिए बे। इसा काम ना करया करो। एक तो थारे धोरै मैं किराया नहीं लेंदा भाईचारा में, ऊपर तै थम चीज कम पहुंचा के जाओ, बता। हाँ, गण ली भाई, तीन चार बार गण ली। पागल कोन्या मैं, जिब कह दी तेरी दो कम सैं तो कम सैं। इसी छोटी मोटी चीज है कोनी, बाकी अड़ोसी पड़ोसी ने लको ली होगी, थारे धरी पाओगी। क्या हो गया? हाँ, देख के पहुंचाइए भाई जरूर। ठीक सै। अरे कालू था घरे ओड़ा। हैं? टाटी पहुंचाई थी यार, काम का काम चला लिया, अब दो कम दे गया उल्टी। फिर कही कोनी उसतै? कह दी, उससे तो कहने लग रहा था स्वामी। ठीक सै। हाँ। काकड़ी कुकड़ी लाग रही कोई आड़े? अरे तो छोड़ ने काकड़ियां ने, ये तो बेल पड़वाणी और है। अच्छा, नू बता। हाँ। ये सलूमण आण लाग रहे हैं, ऊपरली छोरी कविता की कोथली मैं दियाऊंगा, अर तू उसकी दिए छोटली की। अरे, या बात तो ध्यान ए कोन थी कि सामण लाग रहा, रक्षाबंधन आ रहा, छोरियां का जाणा है। चोखा तने याद दुआ दिया स्वामी। हाँ, तो वाए तो बात सै, मन्ने याद दुआ दी ने, मैं चले जाऊंगा, अर मन्ने घणे दिन हो गए मिले फिटे, अर मिल भी आऊंगा। अरे ना, काम ना खुंडे तेरा, मैं अपना आप दे आऊंगा लेके सामान आज। इसमें काम खुंडण वाली के बात हुई? तेरी बाण मेरी बाण के न्यारी न्यारी है यार। बेचारी वा एकली बैठी रहे, फोन भी ढंग तै कोनी करण पांदे उसका तो रहे। करे है किसे टाइम तू फोन, मेरे तो फोन आ जाएगा आधी बारी, मैं बतलाया जाऊं। तने बेरा है यार, किमे घर की कलह यार, किमे काम धंधे में बिजी। ये तो घर में चल जाया करें, घर में कलेश नहीं हो तो फिर घर किसने बोलेंगे? तू भी पागल सीरियस नहीं होया करे इन चीजां लेके, लेकिन रिश्तेदारी संभालनी पड़े भाई। संभालनी तो पड़े, तो बात ठीक कहे तू। अरे ये बाण काम आने की चीज है भाई। बनवा रखा है तने दुकान पे फिर? घेवर बनवा रखा तने? अरे जब भी तो मेरे याद आ गई, घेवर बनाने लाग रहे थे कारीगर, बढ़िया बढ़िया घेवर बनाओ, नू कत्ती गोल मटोल का। अर गदा गद घेवर बिकण लाग रहे हैं भाई। ठीक सै भाई, ले जी ले सामान तू, सूट साट का घर तक करवा दूंगा, एटीएम ले जा, पीसे कढ़वा लिए। सारी चीज है मेरे, पीसे भी हैं, मैं आप चला जाऊंगा। मेरा क्यों छीना भाई तू? अरे तू बावली बात क्यों करण लाग रहा जी, मैं तने कहण लाग रहा, ले। अरे मैं पीसे मांगण कोनी आया तेरे ते, मैं बताण आया हूँ तेरे ती भाई, मैं जाऊंगा उड़ा मैं, तू तो भूल रहा है। अरे मैं तेरे भूल तो रहा था मैं, फिर थोड़ा अच्छा ना लग, मेरे पीसे तो ले जा तू, चले जा तू, जाइए। तेरे पीसे मेरे पीसे न्यारे न्यारे, मन्ने जरूरत तो मुंह कह के नहीं मांग लूंगा तेरे पे। मांग तो लेगा तू, फिर थोड़ा नू था, ले जा, ले जा। सै मेरे पीसे, दिखाऊंगे काट के तने। एटीएम मत मान ले तू। अरे सै चाचा, मान जा मेरी बात है, एक आधी वो भी मान जाया कर तू। तू तो भाई बात नू ऊपर आने ना दे, तू चल तो चल। हाँ ठीक है, मैं जाऊंगा, मैं नू कहना हूँ। तू दे आइए भाई, ठीक सै ना? ठीक है। और घरां बता दिए, तेरी भाभी ने सूट बांध देगी। बेबे, क्यों इतना खर्चा करे थी? वो प्यार प्रेम बण्या रहा अपना, वो ही बहुत सै। बिमला, किसी बात करे सै? के खर्चा होता छोरी छापरिया का, न्यू चलता रहा करे। और सोमी में इसमें हरीश में के फर्क सै बेबे? ना कोई फर्क कोनी न्यू तो। बस तो फिर। हरीश चल्या जागा, एक दिन की छुट्टी लेगा। उन दोनों ने बात कर ली, तम क्यों नाटो हो, जान दो छोरे ने। कोई ना तो। सोमी कोथली देण जा कविता की। हाय माँ, मैं भी चली जाऊं फिर गैल। बेटी। बेटा अपनी पढ़ाई पे ध्यान रखे ना। बाबू, एक दिन में के हुआ है, पढ़ाई तो मैं बाकी दिन कर लूंगी यार, बार त्योहार तो बालक जाया करे। बेटी, यो के बेरा किंघे नै लिकड़ जाएगा, हैं? तू कित जागी इसका गैल? आदमी है, सौ काम हो है। कित्ते कोन जावे, सीधा जाओगा और सीधा आओगा। बालक सै, जान द्यो, जी करे है, मिल आओगी अपनी बेबे तै। चली जाऊं माँ? देख, चा चढ़ रहे इसके जान के। चा तो माँ चढ़ाएगा, बेबे तै भी तो जाके मिलूंगी, और वो भी कितना दिन हो गए मन्ने मिले उसते। ठीक सै बेटी, चली जा फिर, कपड़े माड़े ढंग के पहर जा उड़े, गाम का काम सै। और छोरी ने साड़ी पहर के खंदा होगी। बाबू, पहर माँ कती भोली है। अरे ये कपड़े में की दिक्कत है माँ, सही है ये। बेटी, मैं नू कहूँ थी सलवार और जम्फर पहर जा। माँ, वो तो सिमवाए ना राखे तने, इब सिमवा के दे दे, ला पहर जाऊंगी। पड़्या रे एक वो फुल्लां वाला सूट। हाँ। बूढ़ा हो रहा माँ, पुराना हो लिया। बता। जान दे ना बिमला, बालक सही बे, और के। ठीक सै, तावले जाओ और सांझ नै आ लियो उल्टे। ठीक सै माँ, कर लूँ तैयारी फिर। हाँ, और केले और ले लियो राह में तै। ओहो, सारी चीज बांध दी बेबे मन्ने। केले ही बस रहो थी के? केले तो ना दिखे मन्ने बेबे जी। ए। अच्छा, दूसरी पूरी थैली। वो कोन देखे उसमें? अच्छा, हाँ। घाल रखे होंगे। घाल रखे बेबे मन्ने। सारी चीज ल्या दी, अर मिठाई का डब्बा ले लेंगे उड़े। सूट तो सुथरे सुथरे ले आई है। आए, गर्मी के बिमला, पहन के। और के। मेरे चा था बेबे, मेरे के छोरी सै। मन्ने तो इसे ल्याणे आ बेबे, तन्ने बेरा है, मैं कम जाया करूँ बाजार। कोई ना, मैं रही जिद, तम क्यों सोच करो हो? और? बस ठीक ठाक। रोटी खा ले। हाँ, खाऊंगी, आज तो खा के जाऊंगी। और? ठीक सै, चल तो फिर भीतर नै, चल। आड़े बिठाए रखोगे। अच्छा। हाँ सुनीता, आवां हाँ बेटा, बस इब आए, 2 मिनट में आई बस। ठीक है। ठीक। मेरी यादों में, मेरे ख्वाबों में रोज आते। के करे है उरे? वो सुनीता के फोन पे फोन आण लाग रे, चल कोनी। मेरा ही फोन बंद हो रहा है माँ, उसके तो फोन आंदे होंगे। या बात तो सही कहे। फोन आया तेरा फोन पे? हाँ, चल छड़ दी, लिकड़ ली सी। चल तो आजा। लेट ना होया करे इसे कामां में। खड़े हो ल्यो, उसने 10 घंटे हो गए बाजार में गई ने, ना तो उसके पसंद की राखी मिले, ना उसके पसंद की मिठाई मिले। अर मैं सुबह की भूखी बासी हूँ, मैं अपने भाइयां के राखी बांध के ही व्रत खोलूंगी मेरा। वा छोरी भूखी है, समझ में आई बात है? पहले मुझे आ जाने दे, पाछे चाल पड़ूंगा। फिर भूखी है तो उसने दिखती कोन्या के या चीज? कद लिकड़ के गई थी वा? 3 घंटे हो गए पूरे। अरे तो फिर के बात होगी, तन्ने अच्छी ढाल बेरा त्योहार का टेम सै, बाजार में भीड़ पाओगी, टेम तो लागेगा। तो भीड़ ने एक राखी खरीदण में इतना टेम लाग्या करे के? अरे तो के के राखी लेके आओगी, मिठाई भी ले होगी, और भी किमे चीज समझ में आ जा, टेम तो लाग्या करे। मेरे घर का 20 मिनट का रास्ता है, इतनी बार में मैं राखी बांध के आ जाती, पर थारा कुणबा मेरा कोई त्योहार सुख शांति तै कोन लिकड़न दे। क्यों त्योहार के दिन रोणा गेरया करे? आए साल का तेरा तो यो एक काम सै। डट जा थोड़ी देर और, वा भी आंदी होगी, 5-10 मिनट में चालांगे। काम थारा है यो, नू किसे ग्यात में नी रुआणी चाहिए। आई बर नुए करो थाम मेरे में। अर मेरे घरक्यां का नाम का तो थारा घणा चिणखा लागे। असली बात तो या है, भूखी मरती पर रढ़ाओ, भूखा तेरा रहा नहीं जा। हाँ, कदे तेरा बीपी लो हो जा, सब भूखी होंदी, कदे तेरा पेट में दर्द हो जा, कदे तेरा सर में गैस चढ़ जा, गैस बन जा। फालतू बोलण की जरूरत ना है। आप खुद बता दो, 9 बजे लिकड़ के गई थी वा, 12 बज लिए, टेम होया के कोई? उन्हें खुद ने शर्म आनी चाहिए। उसने भी इस बात का बेरा, भाभी भी आपके घर न जागी। तो फिर के जुल्म हो गया? क्यों ताती तावली हो रही है? आड़े का नमड़ा के आराम तै चल लांगे, डटे आए थारा आज, और बता। बात डटण की कोन्या, मैं भी तो भूखी हूँ, मैंने पानी की घूंट भी कोन पी राखी। हाँ, तो फिर यह है, मैं कहूँ, असली बात तो या है। मैं तो गुरु राम जी महाराज थारा त्योहार बणो है ना। ओ तेरा नाश हो तेरा, हक काली जीभ वाली, चल्ला डटाए कोनी भाई रांड जमा भी। हाँ, काला मुंह के, मैं क्यों काली जबान की, बेशरम। या ना माने, इसका तो थोड़ा दिमाग में सैल भर के घाल दिया उन्हें। इसे काम कर रही है या। के कर रही है या? तो छोरी चली गई तो क्या जुल्म हो गया? राखी लेके आ जाएगी। तो आज राखी लेनी थी, तू नहीं जा सकै थी के, अगली भेज दी वा? हाँ, मैं जाऊं, ऊपर तो राम बरस रहा, सारा चिक्कड़ हो रहा है। तने बेरा है ना, तारीख का आज रक्षाबंधन है, तो काल परसों मंगा लेनी थी। और बेरा है भीड़ कितनी है, बहुत भीड़ है आज बाजारा में। तो इसी जमा ओट बालक कोनी वा, स्याणी हो रही है, आप ले आओगी। दिखे से बात है कितनी स्याणी है, बहू भी भूखी मरे है, इके भाई भी बाट देखे हैं। हर छोरियां ने इंतजार हो है, अगर अपने भाई धोरे जाऊं तावड़ी। क्या तै भाई ना आ सकते, कदे तो उनने भी आना चाहिए। काम लाग रहे होंगे और बाण जब अच्छी लग गया करे, जब जाकर अपने भाइयां के राखी बांधे। बाणां ने जरूरत हो है, भाइयां ने भी हो है जरूरत। ए बेसुरी, तू तो कदे गई नहीं, हैं? ना तेरे भाई आए। मन्ने कह सके है, और तो किसे ने कहा कोई। की ने कहूं मैं? ये उल्टा जवाब दे दे, बहू ने कह के देख। बहू अपनी जगह सही है। हाँ। क्यूकर कह दूं मैं बहू ने? हमें गलत सां। तो गलत है तू। हाँ, मैं गलत हूँ। बकवाद करे जा सारी हाण। देख जिया ना तो मेरी आंखें आगे थे, सारी हाण तर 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 बोले जाएगी। ल्यो आ गई या, बंधवा लो इस पर राखी, फिर मैं मेरे घर भी जाऊंगी। चल, तेरा इब तक कब्जा हो रहा। थाल भी काढ लिया बाहर। आजा। बांध देगी जल्दी से। मैं, ए? सिंदूर ला के क्यों आ रही है तू? तो राखी बंधवाण थोड़ी आई है, आशीर्वाद दिवाण ने ले आई हूँ मैं इन बालकां ने। क्यां का आशीर्वाद है? क्यां का के? ब्याह करया बालकां ने। ब्याह करया है? हाँ। इन बालकां ने ब्याह करया? सोमी ने सुनीता ने। हाँ? अरे घटिया आदमी। काकी, तन्ने शर्म ना आई थोड़ी बहुत भी? यो इनका धर्म का भाई बन रहा और तन्ने इनका ब्याह करवा दिया। फिर यो ही बन रहा है, या थोड़ी बन रही है। किसी बेहूदी बात करण लाग रही काकी तू। क्या तै? या मेरे तै न्यारी है के? मेरा ही तो खून होगा यो। फिर खून है तो बेटा, के बात होगी? फिर कभी काकी को रिश्ते नाते तेरी नजर में किमे कोनी, इतनी गंदी सोच तेरी। तो खून के रिश्ते थोड़ी हमारे। अरे इन्हें के कहा है? तू पछे क्यों कर? तो बहू है क्या? छोड़। हट जा। छोड़। छोड़ दे। छोड़। छोड़ दे। छोड़। दूर हो जा। दूर, दूर हट। अरे इसे। अरे मर जा। मार ना, हट जा। दूर हो जा। छोरी, मार तो मैं तन्ने भी देंदा। हाँ, जगर जे। अरे, यो मर गया। ये ढाल का घटिया आदमी मरण का लायक है। बाबू, रहण दो। या करा था इसने। मार दे। यार यो। मार दे, मार दे इन्हें भी। छोड़ दे मेरी बहू ने। मर जाएगी। ए, मार दे। इसने सदा। और जो करना चाहिए था ना, वो ये कर दिया। और इसकी जिम्मेवारी या बुढ़िया है। इसे ने सारे पाड़ तुआड़े करवाए हैं। अगर जै या समझांदी, मारती बतांदी ने, इन दोनों के बीच में कुछ चाल रहा है, तो आज यो काम नहीं होना था। गलती इन दोनों ने करी है, दोनों ने सजा मिलनी चाहिए। मैं उन माँ बापां में का ना हूँ जो दूसरे के ने सजा दे दे और अपनी ने घरां बाड़ ले। बाबू, थमने कुण छोड़ेगा इब? थमने कोन मिलेगी सजा। कोई बात कोनी, हमने मिलेगी। मैं सजा लेने ने तैयार हूँ, लेकिन इस कलंकणी ने आड़े जाना ही चाहिए था। ये समाज में रहने लायक नहीं है। मेरी बात सुन ले माँ, कर अपना ध्यान राखिए। म्हारे गेल तो जो किमे बनेगी बन जाएगी, काट लेंगे जेल। या बेइज्जती करवा के तो इससे तो अच्छा तो जेल में अच्छे रहांगे हम।